केकरा सिखवला में ऐसन काम कइलू बड़ी मामा के छोड़ के तू रविंदर के भइलू काहे ऊपर भइलवे जा हमरो के बता दे का रहा केकरा सिखवला में ऐसन काम कइलू बड़ी मामा के छोड़ के तू नीरज के भइलू डेंजर राजेश कहले सही सही बात हो डेंजर राजेश कहले सही सही बात हो अचकी में कोई दी तुहरा सिखात हो अचकी में कोई दी तुहरा सिखात हो जाए जाए जो कइलू ठीक है कही